पेड़ में हमाओ भी हो जाए ब्याव। हो जान दो सो। हम ब्याव लायक लगन लगे के नहीं? ब्याव लायक लगन लगे के बूढ़े लो होन जाए, उमर लौटन चाहिए तुम्हारी। अरे, उमर अबे किते? अबे चढ़ी आ है उमर। कया सो, कया पिरान लगो? क्या भाई साहब, बेंजो खोल रही का? जे हमारे सुख भाई साहब या ब्याव की चर्चा होत ने गुस्सा आउत, कहन की घरबाई भग गई इन्हें छोड़ के। इन गुणन भगाई जे अशोक। जा चाउत गुड़िया जी के हमाओ भी ब्याव करवाओ और क्यों से व्यवस्था बनवाओ। तुम्हारी कोनो परिवार में होए। बताओ राजा, का कह रहे, बनवा दे, कोई दिक्कत नहीं। काय? बोलो। कि बनवा दे भौजी, ये बनवा दे भौजी, आसों की साल में दूल्हा, बनवा दे भौजी, आसों की साल में दूल्हा। हम ईसे कह रहे कि हमें दूल्हा बनवा दो। हमारे संग के जितने हैं, हमारे दोस्त यार भज्जा सब दूल्हा बन गए, हम ही रह गए। तुम कहे हो अबे लो कँवारे सो? क्यों से दिखाई ही नहीं आए अबे तक। हम बिंडल को पुड़ा धरेंगे, कोनो बिड़िया ही पी जावे देखवे के नाव पे। हाँ? अरे रड़ुआ नाव मिटा दे मोरो, रड़ुआ नाव मिटा दे मोरो, बजवा दे रमतूला। हे बनवा दे, बनवा दे भौजी, आसों की साल में दूल्हा। बनवा दे भौजी, आसों की साल में दूल्हा। हम जा कह रहे भौजी जी को हमारे संगे ब्याव हुई है। हाँ। ऊके लाने कोनो कमी नहीं पड़े। हम ऊके लाने पैरवे से लेके, ओढ़वे से लेके, खावे से लेके, पीवे से लेके, हम सब पूर्ति करें। हाँ, काय? बोलो। कि नंग नंग में पेरा दे गानो, नंग नंग में पेरा दे गानो, तोरो है सब जानो मानो, तोरो है सब जानो मानो। और जी को भी हमारे संगे हुई है। तो? तो दूध दही घी खा खाऊ के, दूध दही घी खा खाऊ के, हो जे खूब बरूला। अरे दूध दही घी खा खाऊ के, हो जे गाल बरूला। बनवा दे, बनवा दे, बनवा दे भौजी, आसों की साल में दूल्हा। बनवा दे भौजी, आसों की साल में दूल्हा। यदि कहूँ से चर्चा चलाओ, तुम्हारे ममियावरे में होए, तुम्हारी फुआ के, मौसी के, कोनो बहन होए तुम्हारी। हम चलाएं चर्चा, पहले आप बताओ तो। हम का बताएं? कह रही आप बताओ तो, तुम्हें थोड़ी बताएं, जी के संगे ब्याह हुई गया होगे बताएं। कितेक हमनो पैसा है, कितेक जायदाद है, तुम्हें काय को बताएं? हाँ? तुम तो बस केवल चर्चा चलाओ। काय? बोलो। के तो कहूँ से लाग लगा दे, ते तो कहूँ से लाग लगा दे, या फिर अपनी बैन ब्या दे, या फिर अपनी बैन ब्या दे। तुम्हारी हल्की बहन है कि बड़ी एक आध है बहन? हम तो राजा अकेले हैं। अच्छा, ये कोई बहन नहीं? बहन नहीं है। मम्मी है? अरे मतलब, अरे मम्मी के परिवार में तो है। नहीं, आप कह रहे मम्मी है। मम्मी से नहीं कराओ ने। जैसे हम तुम्हारे घरे आ जाएं तो रोटी पानी की पूछवे तो है को के नहीं? नहीं, बातों सब व्यवस्था है। बस। ये तो कहूँ से लाग लगा दे, या फिर अपनी बैन ब्या दे। अरे हम सो हीरो मिले न ऊखो, अरे हम सो हीरो मिले न ऊखो, मिले लंगड़ा लूला। नहीं, तुम बड़े साजे लग रहे का? I am Salman Khan। और का? तुम्हारी बहन को हमसे अच्छो लड़का ढूंढे नहीं मिले। अगर हम छूट गए तो तुम्हारी बहन को केवल गधा घाई लड़का मिले। हम सो हीरो मिले न ऊखो, मिले लंगड़ा लूला। बनवा दे, बनवा दे, बनवा दे भौजी, आसों की साल में दूल्हा। बनवा दे भौजी, आसों की साल में दूल्हा। भौजी। हाँ। हम जा कह रहे कि ब्याह बिना हमारा बहुत बुरा हाल है। कैसो लगत तुम्हें? हमें ऐसो लगत, ऐसो लगत जैसे कोनो को ब्याह होवे, ऐसे लगत कि तई जहर खा के मर जावे। हाँ, राजा जो नहीं करने। सही कह रहे। हमें तो मरवे की लगत कि हम के तो फांसी टांगत ये डीजे पे जेवरा बांध के। हाँ, अगर तुमने ब्याह नहीं करा तो हम मर जाएं। जो नहीं करने, हम ब्याह कराएं। आसों ना हुई गे तो बन जे बाबा। आसों ब्याह नहीं होती, हम बाबा हो जे। नहीं तो अबे भी तुम बाबा से कम नहीं है। अबे हम दाढ़ी किते रखाएं? बाबा ही से तो लग रहे। हाँ, हाँ, ऊखो तुम दाढ़ी नहीं समझ गए। ए आसों ना हुई गे तो हो जे बाबा, दिन में मंदिर और रात के ढाबा। दिन में मंदिर, रात के ढाबा। हम ऐसे बाबा बने के दिन में मंदिर में पूजा करें और रात के ढाबा पे लागे कुकड़ू कुआं। हाँ, बिल्कुल जैसे अपने में बैठे बम्बई वाले छोरे, इनने टैटू का बनवा लो, सो तो कंधा काढ़ा ही फैला। जोन लड़का टैटू बनवा लेवे हाथ पे, ऐसे कंधा काढ़ काढ़े दे। धन्य जागो भाई साहब, आपने पछाई नहीं बनवाते हैं तू। काय? आ सोना हुई गे पहुँचे बाबा, दिन में मंदिर रात के ढाबा। और जब हम बाबा हो जें, तुम जैसी कई हनीप्रीत फिर, तुम जैसी कई हनीप्रीत फिर मटका दें कूला। देखो सीमा, ओहो, सीमा, करवा लो अपनो बीमा। अच्छा मीना, मीना, आ गया तेरा दीवाना। मीना, हेलो। तुम जैसी कई हनीप्रीत फिर मटका दें कूला। ये बनवा दे, बनवा दे, बनवा दे भौजी, आसो किसान दूल्हा। बनवा दे भौजी, आसो किसान दूल्हा। बनवा दे भौजी, राजा जी, ये मीना और पूजा। अच्छा, मीना और पूजा। बड़े दिल से चाहती हैं भाई आपको, क्या बात है।